जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आज हमन बनाबो पास्ता। तो आज हमन आप मन कर पास्ता के रेसिपी शेयर करबो। त चलो, पास्ता बनाए म का का चीज लगथे। तो ये हरे पास्ता, जेला हमन ला बनाना हे। अउ ओमे हमन डालबो ये टमाटर, ये मिर्चा, धनिया, प्याज अउ ये पास्ता मसाला अउ नमक, मिर्चा, हल्दी ला तो डालबोच। तो एखर बाद हमन हा चलो चलथन पास्ता बनाए बर। त संगवारी हो, अब टमाटर, प्याज, मिर्चा, धनिया, ये सब चीज ला हमन हंसिया म चुनबो। त चलो संगवारी हो, ये देखव, अब मैं चुनत हंव। ठीक है, तो संगवारी हो, एला छोटे-छोटे एकदम बारीक हमन ला एला काटना है, अउ काटे के बाद एला हमन ला बनाना है। तो एला अभी मैं हा चाकू नहीं है त हंसिया म एदे काटत हंव। चाकू है, लेकिन मैं हा हंसिया म ज़्यादा अच्छा लगथे मोला काटे बर, तेकर सेती एला मैं हा हंसिया म काटत हंव। तो टमाटर कटा गे, ओला प्याज ला काटना है, ओकर बाद धनिया, ओकर बाद मिर्चा। त संगवारी हो, एक कनक रुक जाओ, मैं हा फट से काटत हंव। त ये देखो संगवारी हो, हमर प्याज, टमाटर अउ मिर्चा, धनिया मन हा कटा गे। त ठीक है, अब आवव पास्ता ला उबाले बर जावत हन। त संगवारी हो, अब हमन चूल्हा म छेना, लकड़ी दोनों ला तो डाल दे हन। अब आगी ह धीरे से जलही, ओखर बाद ये करइहा चढ़ गे हे। अब ये करइहा म अब डालना है हमला ये पानी, ये डालत हे पानी। संगवारी हो, अब होन दे पानी ला थोड़ा गरम, फिर डालबो हमन एमा पास्ता। संगवारी हो, ये हमन आधा किलो पास्ता ला पूरा एमे डालत हन। अभी उबलन दे अच्छा से, एला 10 मिनट उबलन दे। ओखर बाद हमन आगे के रेसिपी ला बनाबो। तो संगवारी हो, आप मन देख सकथव, धीरे-धीरे पास्ता म उबाल आवत हवय। तो ये पूरा डबकही, तेखर बाद ये उबलही, तेकर बाद हमन ला एला उतारना हे। तो संगवारी हो, पास्ता हा उबल गे हे। अब हमन ला एला उतार के, निकाल के पानी ला अलग कर लेना हे। त ये एक बार संगवारी हो, हमन अउ ये करइहा ला चढ़ा देन। अब एमे डालबो तेल। तेल हमन डालत हन ये। तो तेल गरम होगे, त संगवारी हो, अब एमे डालबो हमन प्याज। प्याज डाले के बाद डालबो हमन ये मा कच्चा मिर्चा, जेला बारीक हमन काटे हन, वो कच्चा मिर्चा ला डाल देबो। एला हमला खोना हे, ऐसे अच्छा से एला लाल के होत तक ला खोना हे। ये दे, संगवारी हो, ये में डालबो हमन ये टमाटर ला, ये दे टमाटर ला डाल देन। ठीक है, ये टमाटर हो गया। संगवारी हो, आप मन देख सकथव, ये टमाटर पूरा गल गे हे। त अब ये टमाटर, अब हम एमा डालबो नमक। अउ 1 चम्मच मिर्चा, अउ एमा डालबो, बड़े चम्मच हरे त ये छोटे, आधा चम्मच हल्दी। त नमक, मिर्चा, हल्दी ला हमन एमा डाल देबो, अउ ओखर बाद एला अच्छा से फिर मिला देबो। ठीक है, ये अच्छा से एला खो के मिला देबो अउ थोड़ा से अब एला भूंजबो। मन देख सकथव, ये मसाला पूरा तैयार होवत हे। ऐसे लालम लाल दिखत हे एक तरफा। ये देख सकथव संगवारी हो, अब एमे मिल गे हल्दी, मिर्चा, धनिया, फिर एकर, अरे रे रे, वाह, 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 क्या मस्त दिखत हे, एक नंबर। संगवारी हो, अब एमे डालबो हमन पास्ता ला। ये देखा, ये पास्ता डल गे। अब इसे पूरा एला खो के मिला देना है, ताकि ये पूरा मिल जाए अच्छा से। ये देखो, ये सब स्वाद के सेती हरे, मस्त। ये जब जल गे पूरा मस्त, एक तरफा मिल गे एमे, घुल मिल गे। अब यही बीच हमर ये जो धनिया बचे हे, ओला डाल देबो। हरा धनिया, कटे हुए हरा धनिया ला हमन एमे मिला देन। ये देखो संगवारी हो, बस अब एमे पास्ता मसाला मिलाना है। तो ये अपन के पास्ता मसाला, जेला ऐसे फाड़ना है। ओखर बाद ये पास्ता मसाला ला एमे मिला देना है, पास्ता मसाला ला। ये देखो, पूरा पास्ता मसाला मिल गे। ओखर बाद एला अच्छा से मिला लेना है। ये तो बस अब 1 मिनट, 2 मिनट लगही, हमर पास्ता तैयार हो गे। देखो संगवारी हो, ये जो पास्ता है वो बन के तैयार हो गे। तो ये मैं आप मन ला बताहूँ कि ये कैसे लगत हे। देखे में तो बहुत स्वादिष्ट लगत हे, पर खाए में ये कैसे लगत हे, येला आप मन ला मैं खा के बताहूँ। फाइनली संगवारी हो, अब मैं पास्ता के टेस्ट ला आप मन ला बतावत हूँ। संगवारी हो, बहुत मुश्किल से बने हे, तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। वीडियो ला पूरा देखहू, तभी आप मन ला ये पास्ता के रेसिपी समझ आही। तो वीडियो ला स्किप झन करहू। तो मैं खा के दिखावत हूँ। बहुत सुपर टेस्टी है। अब संगवारी हो, एमे थोड़ा से नमक ज़्यादा हो गया मोर से, तो आप मन स्वाद अनुसार ही नमक डालहू, लेकिन बहुत अच्छा लगा।